ये तो मंगारा से काम जाती है, मंगारा से काम जाती है। जोहार, मोरजिनता तिर्की रौरे मन के प्राइम सादरी न्यूज में स्वागत जनाती। आज कर घटना सार्वजनिक काल्पनिक है कि घटना के रौरे मगर माघे में प्रस्तुत करे करे ही उद्देश्य है कि आजकल कर दिन दुनिया में हमरे छुआ पुता मन अपन आयु आबा मन कर साथ अच्छा बात व्यवहार, मन के आदर सम्मान नहीं करे। ओहे ले हमरे छुआ पुता मन के अपन आयु आबा मन कर साथ अच्छा बात व्यवहार, मन के आदर सम्मान कार्य पारो। ओहे ले घटना के रौरे मगर माझे में प्रस्तुत करल जाते। ये घटना के हमरे सबे छुआ पुता मन तक पहुंचाए कर प्रयास करो, ताकि घटना के सुन के हमरे जाने बुझे पारो कि जिंदगी में आयु आबा मन कर का हिम्मत है। ऐसन घटना प्रयासो भी आयु आबा मन कर जिंदगी में घाटेला। ज्यादातर डुबर क्षेत्र कर गांव बगान में देखे के मिलेला कि कैसन अपन जन्माल छुआ मन ही अपन आयु आबा मन कर मन दिल कैसन तोड़ के रख देवे ना कि उमन कर जिंदगी कितना अंधकार हुई के रही जल के घर से बेघर हुई के आयु आबा मन घुट घुट कर कोनो नियर अपन जिंदगी की जियोत है। आयु आबा मन अपन दिल का दुखड़ा के सुनाबे, सुने के वाला हमरे छुआ पुता मन ही तो आयु आबा मन के घर से बेघर कर दिल, तो आखिरकार आयु आबा मन अपन दिल का दुखड़ा सुनाबे तो के सुनाबे। जे आयु आबा मन हमरे मन के जन्म करम दिलाए, हमर बढ़िया से परवरिश करके हमरे मन के काबिल बना लाए कि आज हमें अपन पैरों में खड़ा हुए कि अपन जिंदगी के बढ़िया से जियो पारो थी, फिर भी हमरे छुआ मन आयु आबा मन से दुर्व्यवहार कैसन कार्य पारो थी। एगो आयो जी अपन कोख में 9 महीना छुआ के रह के दुख पीड़ा के सहन कर के अपन खुद कर परवाह नहीं कर के दुनिया कर मुसीबत के झील के भी कोनो नियर अपन छुआ के इस सुंदर दुनिया में लाने ला। जब छुआ ठू दुनिया में आए जाए तो आयो यही खुशी में अपन ऊपर जितना भी दुख दर्द के भुलाए जाए और छुआ के अपन छाती से लगाए के बहुत ही बगरा प्यार करे और अपन नज़र से एको बेर दूर हुए के नहीं देवे। आयो आबा दोनों जन संगे मिल के छुआ कर परवरिश ले अपन जिंदगी के दाव में लगाए देवे। आयो आबा मन सोचे ना कि हमरे मन अपन जिंदगी में तो बहुत दुख दर्द झेलो थी, लेकिन हमरे छुआ पुता मन कर जिंदगी के खुशहाल बनाए का प्रयास करो। चाहे हमरे मन कर जिंदगी में कितनो भी बगरा दुख दर्द समस्या कठिनाई आवी, हमरे मन ई मन के भी कोनो नियर झील के हमर छुआ पुता मन कर जिंदगी में कोनो भी चीज के कमी कर महसूस होए के नहीं दो। ई सोच रही कि आयो आबा मन दोनों जन संगे मिल के चाहे बगान में खून पसीना एक करके हमर ले काम करो थे। जब हमरे मन धीरे धीरे बड़का पढ़े लिखे के नियर हुई जाए तो आयो आबा मन हमरे मन के स्कूल में एडमिशन कर देवें ताकि हमरे छुआ मन पढ़े लिखे पारो। आयो आबा मन सोचे ना कि भले ही हमरे मन अनपढ़ है, लेकिन हमर छुआ पुता मन के अनपढ़ हुए के नहीं दो। हमरे मन छुआ पुता मन के पढ़ाप लिखा ताकि एक दिन हमर छुआ मन बड़का आदमी बन के बुढ़ापा में हमर सहारा बनबे। यही आशा और उम्मीद रही कि हमर छुआ पुता मन के पढ़ाई ना लिखाएं, लेकिन हमरे छुआ पुता मन अपन आयु आबा मन कर उ आशा और उम्मीद के तोड़ के रख देवे। जब हमरे मन जवान हुई के शादीशुदा हुई जाए तो अपन जिंदगी के अपन तौर तरीके से जिए खोजिला। कहाँ आयो कहाँ बाबा हमरे मन के कोनो भी परवाह नहीं करे। जब हमरे छुआ पुता मन परिवार बसाई लिविल तो का लिखे अपन आयु आबा मन के सहायक नहीं पारी। आयु आबा मन के खाए पिए देवे तो दूर कर बात, उमन से गुठियाक से भी हमरे मन के बेकार लागे। हमरे सुबह छुआ पुता मन ले ऐ सवाल ओहे ले उठो थी कि आयो आबा मन यही दिन देखे के ले का हमरे मन के जन्म करम दिलाए। जब हमरे मन छोटे रही सेखन आयो आबा के देख बिना एक पल भी राहिक नहीं पारोत रही। हमरे मन केखन यही आयो आबा मन के देखे से भी नफरत का ले। हमरे मन आयो आबा मन कर प्यार दुलार माया शोभे के एक ही पल में सहज से का लेके भुलाए पारीला। हमके जे जन्म करम दिला यही आयो आबा मन से बातचीत करे तो दूर, उमन के देखे से भी नफरत करीला। हमरे छुआ पुता मन का दिल इतना कठोर का लेके होवे पारीला। हमरे छुआ पुता मन आयो आबा मन के एखन जितना दुख दर्द देवो थी नी, इकर से भी 100 गुना दुख दर्द हमके अपन ही छुआ कर द्वारा हमरे मन के झेले पाड़ी। उस समय पछताई के भी हमरे मन के कोनो भी कार्य नहीं पारो। आयो आबा मन भगवान कर प्रतिरूप है कै। हमरे सुबह छुआ पुता मन के हमेशा आयो आबा मन के आदर सम्मान कार्य चाहिए। हमरे मन के ई नहीं सोचे काहे कि आयो आबा मन अनपढ़ हैं, कोनो भी नहीं जाने। हमरे छुआ पुता मन के बिल्कुल भी नहीं सोचे काहे काली कि भले ही हमर आयो आबा मन अनपढ़ हैं, लेकिन फिर भी उमन ठिन इतना बुद्धि रहे कि हमरे मन के पढ़ाले लिखाले, हमरे मन के लायक बनाले कि हमरे मन आज पैर में खड़ा हुई के सुंदर जिंदगी की खुशी से जिए पारो थी। अगर आयो आबा मन नहीं रहते तो शायद आज हमरे भी नहीं रहती। यही आयो आबा मन कर चलते ही हमर जिंदगी भी है। हमरे जे छुआ पुता मन आयो आबा मन के आदर सम्मान करेल, उमन कर जिंदगी में हमेशा आयो आबा मन कर आशीर्वाद बनल रहेल और यही आशीर्वाद और दुआ हमरे मन के एक दिन जीवन कर मुकाम तक पहुँचाए में मदद करेल। और हमरे जे छुआ पुता मन जे आयो आबा मन कर आदर सम्मान नहीं करेल, उमन कर जिंदगी में आयो आबा मन कर कोनो भी आशीर्वाद नहीं रहेल। भले ही हमरे जीवन में मुकाम हासिल कर लो, फिर भी हमरे मन जिंदगी में कभी भी खुशी से जिए नहीं पारो। ओहेले हमरे मन के जिंदगी में आयो आबा मन के हमेशा आदर सम्मान, उमन के साथ अच्छा बात व्यवहार करे चाहिए, तभी हमरे मन जिंदगी में मिल के हंसी खुशी से जिए पारो और हमरे मन परिवार के एक दिन खुशहाल परिवार के रूप में देखे पारो। ये तो मंगारा से काम मंगारा से काम घरे नहीं देखें तो के घरे नहीं देखे ना, घरे में नहीं देखें तो बिटी मन नहीं देखें, नहीं देवे ना, माया नहीं करे ना। साहेब मने छूट साथ देवाई ना, तू कपड़ा में के नहीं देवाई ना, सही देवाई ना जगह रहा है इतनी कौन दवाई नहीं, ऐसा बर्फ में मेरा लाइट कौन दवाई आयो नहीं के तोर तोर बाड़ी के सो यहाँ खराब है, खराब है, खराब है। मेरे यहाँ नहाए जा रहे तो अच्छा भी कितना जमा हुआ पैसा? 9,000 खाना मन भी बनाई के नहीं देवे नी, खाना मन भी बनाई के नहीं देवे नी बिटी मन अपने में पका पका के खाए ट्यूशन करे बाबा खा ले तब भी नहीं कहे ना ना मोर घर बैठा मोर घर गा तो चार पाला माहे मगर मोर में बैठा बात तो नहीं बोला मुझे वही ना मोर बाबू बात कर होटल में देवे ना कहाँ सुते सुला यहाँ सुते पानी आवेल होने से पानी में कहाँ सुते पानी आवेल होने से कहाँ सुते सुला बाबा पानी घर जैसला की बैठो सकती जाओ।